का छुपावत वाड़ू हमरा से? उ तोहरा से मिलल चाहत बा, तहार मदद करे के चाहत बा। हम कुछ नहीं के छुपावत। पक्का? कुछ पता बा हमरा के कुछ समझ नहीं के आवत। जब से तू गइल रहलू। हाँ, हमरा के पता बा, हम बहुत खुश रहनी, तब सब सही लागत रहे, फिर सब बदल गए। ता बस इहे बात रहल? ता इहे बा अब जिंदगी? ना, अब हल्का महसूस होता। ये ऐसा बात बा जौन हम छुपा ना सके नहीं। हमार बात मानो। हम कोशिश कहीं नहीं। पता बा कैसन लागेला, कैसन महसूस हो खेला। तो हूँ इन सबसे आज़ाद होकर चाहता ना। हम तो के केहू से मिलावल चाहता नहीं, जैसे तोहरा के एगो बेहतर जिंदगी जिए को उम्मीद मिली। चलबू? हम तोहरे नियन नहीं बानी। तुहार मर्जी। बहुत खुश लगा तड़ू। ई देखा, इयन भेज लेवा। ओह लकी, उ तो हर लड़की के साथ ऐसन करेला। अरे ऐसन मत कहा, हो सकेला उ तोहरा के इम्प्रेस कर चाहत होखे। तू ओकरा टेंशन के लायक बाड़ू। कार्ल, तू अच्छा बाड़ू। तू इतना खूबसूरत बाड़ू मौरा। तुहार बाल, तुहार स्किन, तुहार हंसी। ना, हमरे बात से तुहरा के शर्म आवता? हाँ। हाँ, थोड़ा बहुत। इनमें शर्माए वाली कौन बात बा? हम बस सच बोलता नहीं। अरे तू इस सब के लायक नहीं मौरा। का तू ठीक बारू कार्ल? जब से तू वापस आइल बारू
परेशान लगा ताड़ू। ना हम ठीक बानी। तू एलेक्सस के तरह बात करेलू। तू ना रहलू ना, ऊ यहाँ आयल रहे, 1 महीना रह के गई लगभग। ऊ तहरे ही गाड़ी में रहत रहे, पूछत रहे तहरे बारे में। हमरा तो लगल जानत होई। का पूछलसू? यही कि तू काहे छोड़ लू। देख, जाने लोग रखे ना। आहा, वो तो पूछत रहे ले, ऐसन काहे? तू यहाँ काहे बाड़ू मौरा? का महसूस होला जब तोहके केहू मारेला? पता नहीं खे, अच्छा ना लगेला। बोला मौरा। ऐसा लगेला कि जैसे कोई हमरा यूज कैलस, और फिर तो अब तो आके समझ में आ गई होखी कि केहू भरोसा के लायक नहीं खे। तो के क्यों नुकसान ना पहुंचा सकेला।